मंदरें दा शैह्र जिसी आखदे, इत्थै पीर ते फकीर दा स्थान ऐ। साढ़े सुर्गे दा सोह्ना कश्मीर नी, जेह्दे बिच डोगरें दी जान ऐ। ओ मंदरें दा शैह्र जिसी आखदे, इत्थै पीर ते फकीर दा स्थान ऐ। साढ़े सुर्गे दा सोह्ना कश्मीर नी, जेह्दे बिच डोगरें दी जान ऐ। औंदे दिक्खने करोड़ां लोक टुरियै, असेंगी इस गल्ला पर मान ऐ, मान ऐ, मान ऐ। जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। राजा जम्बू दे गै नांऽ उप्पर बने दा साढ़ा एह् सोह्ना जम्मू शैह्र नी। घुम्मी घुम्मियै नी बंदा कदें थकदा, मानसर झीलें आह्ली सैर नी। राजा जम्बू दे गै नांऽ उप्पर बने दा साढ़ा एह् सोह्ना जम्मू शैह्र नी। घुम्मी घुम्मियै नी बंदा कदें थकदा, मानसर झीलें आह्ली सैर नी। बड्डे बड्डे प्हाड़ किन्ने शैल न, इ'यै साढ़े लोकें दी पछान ऐ। जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। बाह्रले मुल्खा च जाइयै जागता, मां बोली अपनी तूं चेतै रक्खेआं। जेह्ड़ी मिट्टी बिच बड्डा होया तूं खेढियै, मुड़ियै ओह् मिट्टी बी जरूर तक्केआं। बाह्रले मुल्खा च जाइयै जागता, मां बोली अपनी तूं चेतै रक्खेआं। जेह्ड़ी मिट्टी बिच बड्डा होया तूं खेढियै, मुड़ियै ओह् मिट्टी बी जरूर तक्केआं। सारियां गै भाशा भामें सिक्खी लै, डोगरी गै तेरी प्रधान ऐ, तान ऐ, आन ऐ, प्रधान ऐ। जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। तवी दे चनां कंढै झुलदी, मिट्ठी मिट्ठी हवा गी ते छड़ी ही दिंदी ऐ। तेरे कन्नै गै सपोर्ट बी निं याड़ वाले दी, करने दी भीड़ कम्म रेड़ी ही दिंदी ऐ। तवी दे चनां कंढै झुलदी, मिट्ठी मिट्ठी हवा गी ते छड़ी ही दिंदी ऐ। तेरे कन्नै गै सपोर्ट बी निं याड़ वाले दी, मिनियें दी भीड़ कम्म रेड़ी ही दिंदी ऐ। साढ़ा धियें भैनें नांऽ उच्चा करी ओड़ेआ, मावां ने दित्ता एह् ज्ञान। जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी, जम्मू आह्लेआं दी डोगरी गै शान ऐ। क्या बात ऐ, बिल्कुल स्हेई गल्ल आखी रिंकू जी होरें कि जिंदाबाद रवै साढ़ी डोगरी ते साढ़े जम्मू आह्लें दी डोगरी गै शान ऐ। इस करियै में चाह्न्नां कि सारे जने जेह्ड़े डोगरी च गल्लबात करा करो, अपने बच्चें गी बी डोगरी सखा करो। ते इक गल्ल होर तुसें में सनाई ओड़ां, अज्ज दी डेट च पैह्लें जदूं मानसर दा नांऽ आंदा हा ते मानसर कन्नै इक नांऽ जुड़े दा हा झील दा, मगर अज्ज दी डेट च मानसर कन्नै सिर्फ झील निं, अज्ज दी डेट च मानसर कन्नै रिंकू जी होर बी जुड़े दे न। ते जेल्लै बी गल्ल चलदी ऐ कि मानसर जाना ऐ ते बच्चे आखदे न असें मानसर झील ते दिक्खनी ऐ, बट उसदे कन्नै कन्नै असें रिंकू होरें गी बी मिलना ऐ। ते एह् बड़ी गै ज्यादा फखर आह्ली गल्ल ऐ कि अज्ज दी डेट च रिंकू जी होरें डोगरी च जेह्ड़ी ऐ अपने संगीत दे कारण इन्नी ज्यादा पहचान बनाई दी ऐ। ते अज्ज साढ़ा मानसर जेह्ड़ा ऐ ओह् बी मशहूर होआ ते ओह्दे कन्नै रिंकू जी ते कन्नै कन्नै साढ़ी मां बोली डोगरी बी जेह्ड़ी ऐ ओह् मशहूर होई गेई। खैर पैह्लें बी ऐ ही, मगर इ'नें इक रेवोल्यूशन आंदा, बिल्कुल इक इतिहास रची ओड़ेआ जेह्ड़ा गाने च। ते कन्नै कन्नै जेह्ड़ा इं'दा गाने दी जेह्ड़ी शुरुआत ऐ ओह् कराई ब्लू रिकार्ड्स ने, जिं'दे कन्नै इ'नें कम्मकाज कीता जिंदाबाद डोगरी। ते इक होर गाना इं'दा जेह्ड़ा अज्ज अपलोड होआ ऐ ब्लू रिकार्ड्स पर, जिसदा नांऽ ऐ मां डोगरी। जरूर तुस ब्लू रिकार्ड्स जेह्ड़ा ऐ यूट्यूब चैनल, ओह्दे पर तुस दिक्खी सकदे ओ। ते इक गल्ल में तुसेंगी होर सनाई ओड़ां कि रिंकू जी होर जेह्ड़े न, एह् इक कलाकार न, पैह्लें बी ऐ हे, सिर्फ कुसै ने इ'नेंगी पछानेआ निं, ते जि'नें इ'नेंगी पछानेआ, पहचान दिलाई, ते अज्ज दी डेट च रिंकू जी होर जेह्ड़े ऐ सिंगिंग करदे न। और अगर तुस बी चांह्दे ओ कि रिंकू जी होर तुं'दे कन्नै कम्म करन, पेड कम्म करन, क्योंकि एह् इं'दा बी जेह्ड़ा गुजर बसर जेह्ड़ा ऐ ओह् ओह्दे कन्नै गै चलना ऐ। अगर तुस चांह्दे ओ कि रिंकू जी होर तुं'दे कन्नै कम्म करन, हां, इक गल्ल जरूर आखगा कि पेड कम्म, ठीक ऐ, ते तुस रिंकू होरें गी काल करी सकदे ओ ते उं'दे कन्नै तुस कम्म करी सकदे ओ, जो बी गाना जेह्ड़ा डोगरी च इं'दे कोला गवाई सकदे ओ। ते इं'दा नंबर, रिंकू जी, तुस आपे गै सनाई ओड़ो। दिक्खी लैओ कि मेरा जेह्ड़ा नंबर ऐ, लिखी लैओ नंबर, 9596632523। इक बारी परतियै सुनी लैओ। 9596 632523। 632523। हां जी। ते एह् नंबर में स्क्रीन पर बी में पाई ओड़गा, तुस स्क्रीन पर बी दिक्खी सकदे ओ। ते जेह्ड़े बी रिंकू जी हुंदे कन्नै कम्म करना चांह्दे न, गाना इं'दे कोला गोआना चांह्दे न, ते ओह् इ'नेंगी पुच्छी लैन केह् प्रोसीजर ऐ, केह् इं'दी पेमेंट जेह्ड़ी बी ऐ रिकार्डिंग दी, ते उसदे स्हाब कन्नै इ'नेंगी कांटैक्ट करन। ते फिलहाल हून तुं'दे कोला लैने आं इजाजत, ते जंदे जंदे बस इ'यो आखगा कि जिंदाबाद र'वै साढ़ी डोगरी ते जम्मू आह्लें दी डोगरी गै शान ऐ। डोगरी गै शान ऐ।